ये करबा ने काई है बाली, गोबर गेरे हूँ। अब तने भी अब भी ओसाण मिल्यो, दोपहरी में करे हो तने। ओ, अब मने टेम कोनी तो, अब तो चाय की टेम होगी, बार बार डोकरी आ जाए के चाय बना, चाय बना। काई के खे दे। भोजाई, ओ भोजाई कने पड़्या है बेस देबा ने। भोजाई लेबो ही जाणे है, पली देबो क्यूं कोनी जाणे। कसी लाई है बेस? 3-3 हजार का पड़्या है बी भोजावां कने, 3-3 हजार का। बा गेलसी कने ले, 1500 की बताई, 2500 की कोनी बताई चूनड़ी। और वो दुकानदार ही आपां ने खे दियो, भोजाई के भरोसे भाई चूनड़ी पेरेड़ी राख। अब भाई मने तो ओसाण भी कोनी तो बेचारा तो। एक काम कर, तू आथण का बात करजे। हाँ, खे दे बाली काई। चूड़ो? कत्ता को ले? 350, 350 का। भाई, मने तो विश्वास कोनी। ए बाली बा म्हाली सासू आवे, एक बार काट। आथण का बात करजे तू। बाली, हाँ, मोड़ा काम कर लियो, चाय बना ले बीनणी, कितनी देर होगी। अरे, सुने। बालो कत्तो चाय को टेम को थाने बेरो पड़ा। हाल तो मैं गोबर ही कोनी गेरे, दो पराती और गेरनी है, बीच में म्हाली भाण को फोन आ गयो। चाय की टेम हो जाने से मेरे तो सिर के मांयने चक्कर सा आवण लाग जा। अरे सुन, मैं तने एक बात कही, बाली सिंजारा आगा, बा दड़कली खई, बा बाली बाई को ले तो आपणे भी बुआ ताणी लिया है। बाई जी ताणी लिया जा रे, सिंजारो लिया, तेरे कने होगा नहीं, तू दे दे बाई, चोखो ले जे, बाजार लिया, पीसा थारे ससुर को दिवा दूंगी मैं। बड़े बाबू, मैं थाने गेल की साल भी आपणे ई बात की माथापच्ची हुई, थे थारी ही चलाई। अब के मैं थाने साफ कह दियो, बुआ जी घणा ही बरस का होगा, घणा ही बरस ले लियो। अब ये बन देबो ही कर सके, काल थे तो मर जाओला और मेरे जीव ने ग्यार छोड़ जाओला। ये तो बेटा बुआ जी होन दिया, कुण सा घर में घाटा हुए, छोरी छापरी ने दियोड़ो तो बा आशीष देसी जे क्यूं न क्यूं बढ़ी सी बेटा का, छोरी छापरी ने दियोड़ो तो दूणो सो मिले। तू आप कसी बात करे, क्यां की लाग, क्यां की लपट? बाड़ू मैं कोनी ये लाग लपेट रखूं। तो कोनी, पण बी नणद ने तो मेरी मान है, मर जाऊं तो तू मान जे। छोरी छापरी हूँ घाटा आगा थारा, हमारी कसी बात। ए दोनों सासू और बहू काई पंचायत करो अड़े? क्यों काम धंधो कोनी के थाके यहाँ? ए भाई, बावड़ी काई करूं, कोई बात ही कोनी माना। आ तेरी आ मंजूड़ी, मंजूड़ी करती रह जकी। के बात रे मंजूड़ी? क्या करे तू यहाँ? बाली समझा नहीं इने, बुआ जी का। ए, काई समझा बड़ी बवड़ी। अब आ डोकरिया का ग्यार खाएगा, मने तो चैन से एक दिन ब्याह रहा पछे एक दिन ही चैन से कोनी रहबा दी। ए भाई, ये आ बुआ और सासू का तो पूछा ही ना, मेरा खुद का जीव का बेर पड़ी है तीन तीन। काई करूं, मैं तो आप लागी रहूं। सासू ग्यार मारे लाग रहे हैं। भाई, एक बुआ और सासू बड़े है, जो कहे भी के सिंजारो घाल। अब देख, मेरा तो नणद भी कोनी। तने बेरा, मैं तो नणद का नाम पर भी धर्म बाण बना रखी, मैं तो बिकेस तो कर लूं। भाई, ये मैं तो कह रही हूँ, मना पड़ा आप पचड़ा का मायने। कोई नहीं हल करे नहीं ये। बेटा। मेरे बे तीन तीन है रोजीना आर छड़ा ने। आज वो आएगो और आज छुचक आएगो, आज भात आएगो और आज बीका घालो और आज सिंजारा आएगा। यही करबो कर सके या? जग ल्या जकी कमाई सारी बाने लुटाबो काम है तो। ए तो आने समझा। ए बमरी बेटा, छोरी छापरी दिएड़े की कमी कोनी, बेल बदे आशीष दी, दूणो सो मिले है। तो आशीष के भरोसे चल रहो के घर जरा तो बुला लियो बाने बड़े। क्या तनी बड़े टाइला में लाग रहे खटरे बापड़ा हथियार कर लेसी बचा आशीष से हो जैसे मैं तो करोड़पति। ए बेटा, अब थे बात करो थे भी। तो हाथ कोन छोरी छापरी दिएड़े को। बवलडी, आयो गणगौर आएगी, तीज आएगी, आज वो आएगो, और बा बुआ जी म्हाके कोई टाबर तो हाथ कोनी। 65 बरस का बताओ, थे ही कहा एक दिन का 65 का हो। ए मंजूड़ी, घर घर की कहानी है। अब हमारी डोकरी है, वा मेरे गेल पड़ी रह, मेरे तीन तीन लगा दी गई के 11। अब मैं तो भुगत भोगी हूँ, मैं तो तने खड़ी हूँ, मैं तो पड़ जा आगे लफड़ा का मायने भाई है। देख लो, ताकि आशीष मिलने का, तीन तीन मिल गई आशीष, मानी के आशीष मिली, वो छोरो गेल कतो बीमार होयो, कत्ता पीसा भी का लागा, काई आशीष मिली। बेटा, की माने तू बीमार होयो, ठीक हो गयो, बाकी आशीष हूँ छोरी छापरी की। ए बाबू, डॉक्टर के लागे है दाम दुनिया भर का, जरा जाता ठीक होया, आशीष से ठीक होता ने कतनी लेट जाती मैं बड़े। अब बेटा, थे माँ कतनी 50,000 के तले आती मैं। देखो माँ, अब मैं तो एक ही बात जानू, अब बवलडी की सुन लो, तीन तीन ही के बुआर सासू का बापड़ी के लफड़ा, एक ऊपरलो पानो आबा दियो की। कदे कोई सी, कदे कोई सी। हमारी छोरी छापरी। ए भाई, पीर वाला से अत्ती लूं मैं पीर कन से। क्यों ही कोन बच्चे मेरे कन तो। सीधी आली बिना दे दे, बिना दे दे, बिना देवा माली डोकरी का, एक काम है रोजीना का। क्यों ही कोन छोड़ा दादी दानी मेरे कन तो, देख के लील डाला पेड़ा लगू मैं तो। ए बमलडी, तू पीर हूँ लाऊं तो थे भी बात छोरा का भी पीर ही, थाली बुआर सा जबान नहीं दिया करो। तो बाबू कसी बात करे तू या? बे बूढ़ी ललडो होगी, मैं जवान छोरे हाल ब्याह होया मारा। मैं ही नहीं लावणी ने कुण लावली बता? के बात करे तू या? बाके तो मुसाणा में लकड़ा है, बाने भी मैं हाल देवा जावा, देवा जावा बाने। क्यों, मैं तो सोची बाबू तेरे में तो क्यों लखण है? वो माली डोकरी दिन रात लोही पीवे, कम से कम मत तन्ने तो समझदार कर राखी। ए डोकरे, ए मेरे ली ने, जना आपनो सुधो दिन आवलो बोली। ए भाई चोखो, ए मैं तो हाथ जोड़्या, क्यों तो बुआ और न मारो और क्यों मान मारो। ए भाई, ये मैं तो देख लिया बागा, कर कर घणा ही करूं मैं तो। मैं तो लफड़ा कोनी पालूं, मैं तो एक बेस लाऊंली बोली, जो वो मेरी धर्म बाण बा सदा माने है। बिन दूली। चाय बना दे, मैं तो जाऊं, कर लो थे थारा कोई। अब 60-60, 65-65 बरस की क्या का है? देख, नहीं दिया जा तो भी मुन्ना मोटा हुआ, घर का मायने राड़ हुआ है। और दे दिया तो घर में क्यों बच्चा कोनी? डोकरी तू क्या हाँ, ये झाड़ रे। के भी? मन्ने कोनी बेरो थालड़ी भी सी है के। थालड़ी ने भोली भोली कर राखी मंजूड़ी। वो तो मालड़ी ने कर राखी, थालड़ी तो मालड़ी से भी आगे जा रही है यहाँ। ए, तेरा ताली इधर ही कम कोनी है। देख के फटको मार भागी है यहाँ। लगी है बड़ा छेड़। वो तो नटगी साफ। हाँ। और तू आएगी जब बढ़िया रही हो। जो मत, अब तू बुरी तो लागली ने। लागवा दे बुरी, मेरे परवाह कोनी। मैं तो सदा ही बुरी लागी मसने। माली डोकरी ने बुरी लागू, इन्हें भी लागेसी बुरी। मेरे कोनी परवाह चीजा की। पण तने कोनी पड़णो लफड़ा में, मैं तने पहली कह रही हूँ। ना, मैं तो कोनी ना पड़ जे तू आगे मायने। भाई तो 70-70 बरस की ललडो होवे लागी, आपके घर रोटी खाओ तो क्या कर दी रे बाके? ए, उठ सुवारे भाग्या अड़े, उठ सुवारे अड़े आ जाए। आशीष ले, आशीष ले, मैं तो बाने आज फोन कर दूं। हाँ। कि भाई आशीष से तो घर चाल जैसी। तू भी बुला ले, मैं भी बुला लूं। हाँ। का ताणी बठे बैठे है, काली कोसा बैठे है, डोकरिया के लालच है, क्या की आशीष? चुपन बावली, माथो दुखे लागो। ला, चाय पाऊं तने। ए, बाली खटे बा बीच में काम छोड़ रही बा, थारे ए, चाय सासू आगी सुनी। एक बड़ा तो लागली रे, आपा चाय पी ली, चाल। किसी तो पी ले सी नहीं, आज पीवली और मुंडा सुजावे। तो चाल, चाल। अब गोबर तो पाछे गेरूली। हाँ। का सीख देख, झाड़ के सीख आई है, भागी ने रे, तरमर तरमर करती। अरे तो अच्छा बेटा, सूल जाजे। घरा पूगता नी फोन कर दीजे मने। चोखो राम जी महाराज, मोख तो कमाओ थे। तू कमा भी सभी ठाडो कमाओ थारो बेटो। फलो फूलो राम जी महाराज थे। खूब लद्दो बद्दो। ओ दादी। सोनो बेच दे। लो, आ लो केतली घी की। कौन सी है? बीकन लेर गई कमली कने से घी। अच्छा। तो खाली कर लिया, दियो, दे दीजो भी ने। मेल दे बेटा, मेल दे। कौन है? मंजूड़ी है के? मंजू है। भाई बेटा। आज काई लिए बैठी है दादी? ए देख, वो मेरो भतीजो और भतीजा को भाई आयो। देख के सातरो बेस देर गया है भाई, आज सिंजारो घाल गया है मेरो। थारे सिंजारो? हाँ, तो मार तो आयो, सदा ही आवे भाई। बाड़ो, थारे सिंजारो? मन लागे दादी, थे कोई 80 एक बरस का तो होगा दिख्या। होगी काई होएगी भाई, 80 रे 2। हाँ। और आती भारी। हाँ, समझ तो कोनी ताके। ए तो बेटी पहन लेसी बाबा आज। हाँ, बाइन दे दे। ले भाई, तने साची बताऊं मंजूड़ी, बाप होने ना तो बाप गाले मार तो सदा ही। है बाप गया पाछे भाई, भाई के बाद में भतीजा, अब दे भतीजा वाला भाई भी सगा, ये सदा ही गाले। भतीजो देर जाए? हाँ, सब। तो बड़े थाका तो भतीजा बड़े जयपुर, आसाम और बठीन रहता बताने। गाड़ी ले रहा है भाई बाहर। हाँ, दादो गया भी, सागे भी गए। अच्छा, दादो तो इतना ताश खेलवा जाए जा गाड़ी में चले गो, उसी दादा का तो लालच गाड़ी को है, पर बाड़ियो, ई उम्र में थाके सिंजारा। अरे मंजूड़ी, आई तू मैं खूं, अत्ती बूढ़ी ललड़ी के काई काम है। मैं और मेरी दोन्यू भाणा सदा मना करे, पर भाई मारी भतीजा की बहू बोले, मैं तो देशु भाई, थाको भाग को ही आवे। तो भाई, वे तो सदा ही दे मार तो या, मैं खूं मंजूड़ी। तीनों भाणा के भेजे? तीनों भाणा के सदा भेजे। जयपुर से आयो है गाड़ी में, मेरा आयो, फिर बीचली के, फिर छोटकी के जाओ लो। सदा हर साल भाई ले रहा भाई। माने कोनी, मना घणी करूँ, पण ले रहा मत को राम जी महाराज, बेल बढ़ो, खूब आगे बढ़ो भगवान बे। मंजूड़ी, मेरे जैसो पीर कोनी भाई। दुनिया का बावली भाई कोनी बांधे, बारणे कोनी बांधे, सिंजारा तो बहुत दूर की बात। कोई ब्याह सावा, कोई ठीचा हो, गाड़ी से आवे, मने ले जाए। कह बुआ तू चाल पहली। बाळियो, अत्ता बुढ़ापा में थारो भतीजो लेर जाए। को राम जी महाराज, असो पीर तो सन द्यो। बेल बधो राम जी महाराज, बाकी तने साची बताऊं, मालड़ी काकी कदे ही दिन है वा, के होगा भी कर। वो पोतो एक तो नौकरी छोड़ घरा बैठ गो है, वो दूसरो भी लुगाई ने छोड़्या है पीर में। थारली काकी? और के। भाई, मैं तो कहूँ, मैं तो सोते, उठते, बैठते, मैं तो आई खूब राम जी महाराज, बाकी बेल बधो। ए मंजूड़ी, आजकल कुण माने है तो? है, तू बता, कुण पूछे है तो बुआ ने? मैं तो सोती भी आई प्रार्थना करूँ, राम जी महाराज, आकी बेल बधो, एक का 21 हो, बाकी मेल मालिया हो, राम जी महाराज। जीवता रहो भाई बे, बूढ़ा डोकरा हो। बड़े काकी जी, मैं तो ये जाणूं भाई, देखो कमाया से पार पड़े। अब ये बाण बेटियां ने देव कत्तो ही दे दो कोई, मत कोई और तो हाथ कोनी, काई है शीश में काई पड़े है। ना मंजूड़ी, आ तो दिमाग में ही मत लाजे कदे। देबा से तो दूणो बड्डे है। अब वो के होयो, मालड़ी काकी को बताए तो ना बात। छोरी छाप न देबा से घाटो कोनी आवे। मैं तो केहूँ तू भी दिया कर। हाँ काकी जी, खुद तो सही हो बड़े हो, मैं तो गलती ही कर गई। लो चोखो मेल दो। भाई, अब जयपुर से चाल भतीजो तीन तीन भुआजा ने ल्या ल्यार दे। करना देख खुशी। सही है, आजकल भाई कोनी माने जका का भतीजा माने। बेरो ही कोनी, तो क्यूं बतार जार खां जणा, एक तो बा बावळी रा माथो खाणी सिर पर चढ़े। चाय को टेम हो जा, बेरो ही तरह मेरो सिर दुखण लाग जा। क्यूं खैर भी होंगे। डांडा भूखा पड़े ही, मेरो तो कोनी गले भाई। अठीने बाड़ा में बैठा होगे? काई करूं, तो तने बेरो 4 बजे मेरे तो चाय को टेम हो जा, अब तने देखी कोनी कठे चलेगी है, बैग बाग ले रही है, हमारी बतार तो चल जाया कर। अजी कठे चलेगी काई वो? मैं तो तेरे ताईं तो कोनी बनाई चाय, मैं तो मको ही तात कोनी एकली पी लेसूं मैं तो बाळ्यो, कोई बात कोनी। ल्यो, ओ ल्यो बेस। क्यां को बेस? एक तो बी बाई को है, आपणी गोविंद दे साग। हाँ। सिंजारा को। अरे एक बुआ जी ताईं ले आई बाड़ो, मैं तो पाछे। बुआ जी ताईं सिंजारो? तू बारी काल पी तूर बोल री तो खै, लाग म्हारूं कोनी सके, बूढ़ा होगी, अब काई जचगी तेरे आज ये बिना कही। ओ जचगी काई बाबू बाळ्यो, मैं भी पाछे क्यूं, काल परसों बाळ्यो मैं भी भगवानी दादी कने गई। अब देख लो, 80 बरस की होगी बा, जको बीको भतीजो सिंजारो लेर आयो, सोहणो बेस, जको ही थाने बेरो ये बात तो धूजता हाथां से। हाँ। कत्ती तो बूढ़ी होगी। अत्ती आशीष देई, अत्ती आशीष देई भतीजा ने, अरे भायां ने। बाबू बस मन्ने भी लाग्यो भाईड़ो, होवे तो है, आशीष तो मिले ही है। अर बड़ी बूढ़ी के देखो प्रेम भी रहे। खैर, पहले तो मेरो भाई बाप भेजतो। बुगानड़ी? हाँ। बीको तो भाई ये साल की आवे, बीको तो भाई भतीजा और बेजा चोखा पर। क्या भतीजा है? भतीजो और जका जयपुर रहे, जको जयपुर से भी आर देर जाए घरां। काल फिर गाड़ी खड़ी मैं देख्यो। खे के मैं नटगी, तो भी बतो सदाई मैं सोगन करा दी, तो भी मने देर जाए। जा मेरे होयो बाळ्यो, करी तो मैं गलती हूँ। एक काम करो, थे बुआ जी ने फोन करो और वो बेस दो। चोखो बुआ जी ने तो कर देसां बेटा, अब मैं तो सही खई भाई, छोरा छापरी ने दियोड़ो देख दूणो सो मिले, छोरा छापरी ने दियोड़े कमी कोनी आवे बेटा, मेल दे, कर देसूं बुआ ने तो फोन। चोखो, बुगानड़ी ने देख री अकल आई तो चोखी है। ए छोरा छापरी का भाग को भी मिले, बाको भी भाग वे, अर सोतो करने चिड़ी कीड़ी, छोरा छापरी सोख्या को काढ़े, मुट्ठी काढ़े। तो देखो, यान की घर घर की कहाणी है कि आपां घर के मायने बाण बेटी ने, कोई सी बाण बेटी ने तो मानां अर जकी थोड़ी बूढ़ी हो जाए ना, बीने आपां अवॉइड करवा लाग जावां। तो देखो, बा भी घर में जन्म लियो, बीको पूरो पूरो हक है। और बाका आशीर्वाद से ही फलित है, 2, 5, 10 रुपया में फर्क कोनी पड़्या करे आपने। तो जद आपां भगवान आपां ने कमाई दे रहे, तो बीमें से थोड़ो बहुत सीर है जको बाण बेटी को भी वे, आपां ने आशीष भी मिले, और बीका भाग से ही आपां दूणो सो चौणो सो कमावां। आ भी आपणा बड़का कहता है कि बाण बेटी ने दे जा दूणो सो आवे। देखो, बाण बेटी ने दोगा ने जे तो थाला मजूस खाली कोनी आऊंगा, और न दोगा जब मजूसां के एकदम थे ही ये कोनी होगी कि भरगा। सो क्यूं दे तो अठीनूं लाओ, अठीन दे दो, आ ई रीति रिवाज है, ईने चलाता रहो और बाण बेटी ने मान्या करो। थारे भी कोई बुआ जी ही, कोई नहीं तो वो वीडियो शेयर करियो, जब बुआ जी देख राजी होंगी। और कोई बावलड़ी की बातां में आ जाजो मना, हाँ। क्योंकि बोली बावलड़ी थाने यान की मिलेली जकी खेली ना, आपां तो कोनी द्यां, आपां तो सुखी हां। तो आ बातां में कोनी आणो, घर को बड़ो बूढ़ो खे बीके बात में चालो है। चोखा कामां की करिया करो ओडे। जकी ये बावली नटे ही ने, नटण वाला कामां की मत करिया करो, ढंग को काम होने तो बीको करिया करो भाई, ये कोनी बीकी बात में आगी। और थाने वीडियो चोखो लागे तो वीडियो ने लाइक करजो, शेयर करजो, चैनल ने सब्सक्राइब तो भी कर लो। राम राम जी।